ਬਿਜਲੀ ਤਾਂ ਆ ਗਈ ਹੈ। ਕੋਈ ਨਹੀਂ ਸਾਡੀ ਕੋਲ ਹੀ ਨਾ ਉਹ ਟੁੱਟ ਗਈ ਨਾ ਤਾਰ ਟੁੱਟ ਗਈ ਹੈ ਨਾ ਠੀਕ ਹੈ ਉਹ ਤਾਰ ਉਹ ਲੜਕੀ ਉਹ ਇੱਕ ਫੇਜ਼ ਉੜਾ ਉਹ ਤਾਂ ਕੋ ਪਤਾ ਪੈ ਜੋ ਦੋ ਇੱਕ ਮਟਰ ਹੋ ਗਏ ਨੇ ਵਾਰੇ ਵਾਰ ਹੋ ਗਏ ਪੱਕਾ ਦਾ ਪੱਕਾ ਦਾ
ਡਾਂਦੇ ये भी पीछे वो तीसरी था ¡Gracias!
रस्सी खोल लो, रस्सी खोल लो। वो काट देना फिर से। पक्के रहो, पक्के जमीन पे रहो, पक्के जोर से, जोर से। बाल्टी हटा दे, वाइपर वाइपर हटा दे। Thank you.
पर्सन, तो इसकी दुम पे पैर रखना, ये वेपर मारेगा, दुम पकड़ ले तू इसकी, ताकि वेपर मार खून जमना, भाग ले सारा भाग ले, ले भाग, पैर हटा देना, पैर हटा देना वहां से, बाल्टी भी हटा दे, हाँ मार दो पानी मार दो बस, सारा ले भाग।